मैं थाने विनायक जी की कहानी सुनाऊं। तो आ 24 चौथ आवे साल में, किसी चौथ के लारे सुननो बड़ी अच्छी वे, आ सुननी चाहिए थाने। दो सासू बहू ही तो वे 4 महीना को बिंगे पोतो होयो, बिंगो बेटो विश्रामीज गयो। तो ठाकरां के राजपूतां के आंगे वे पर्दा, तो बा बहू बारे को नीसरे नी 6 महीना। तो बनिया देख्यो भी अब दो होगी म्हे सासू बहू, बेटो रह्यो कोनी कमाण आलो, अब के करां। जद बा बहू कहे, भाई सासू थे इयां करे करो, कातणो लियाया करो, मैं कातस्यूं, थे दिया करो। अर पीसण खातर लियाया करो, आपणे पीसणो जको मैं पीस देस्यूं, थे बांगे दे जाइयो, आपां आपणो छोरो पाळ ल्यां, अर ओ छोरो आपणे जवान होसी न आपां ने कमा के घालसी, और तो अब के करां, कामू तो आपणे रह्यो कोनी। तो इयां करता करता छोरो तो भाई बापड़ो मोटो होवे ही, मोटो होवे ही तो वो चोखो सारो हो गयो ना, भी सासू के मन में पाप हो गयो। के भी एक तो ई खातर तरलो मारूं, एक इंगे छोरे खातर है, तो दो पेट हो गया, मेरूं क्यों कमा के घालीजे, पहला भाज के ल्याऊं, फेर बांगो दे के आऊं। इनो तो एकली होस्यूं तो सोखी रेस्यूं, दो रोटियां आटो चाहिए वो बो के खा लियो। के भाई तू तेरे छोरे ने ले जा, अर कठे उड़ जा। के मैं माँ कठे जाऊं, अब थारो बेटो तो मने छोड़ गयो, मैं कठे जाऊं इडे जवाक ने लेगे, अर कठे मैं जाके कोई काम करूंगी, अर कठे मैं रहूंगी, अर थारे सरने बैठी हूँ, थे मने कातणो पीसणो ल्या दे करो, मैं कात दूंगा, पीस दूंगा। अर आपां छोरो पाळ ल्यां, सासू बहू दोन्यां रळगे रे जीस्यां आपणी बतळाए। के ना भाई ले जा तेरे ने, मेरे भले कठे ही जाग। छोरे ने मोढे लगा लियो, चाल पड़ी। चालता चालता आगे जाके बियाबान में कोई भाटो आ गयो आगे। तो बी भाटे को पण सरनो ले लियो। ले भाई गाम न गोठ की कोनी, अर ओई मेरो गणेश जी है, ओई मेरो बिनायक जी है, अर मैं तो इंगी पूजा करूंगा, अर ओई मने तो रोटी रिजक देगो, और ओई मने माँ बेटा ने पालेगो के। तो बी बिनायक जी बना के बिने भाटे ने, अर बा तो आपके बारो झाड़ो करके साफ करके बिंगा बार बार, अर केंगी धूप खेवे, केंगा दिया करे, आपके मन में बिंगी सेवरना करे, तो बिंगी पूजा करे, दोनों टेम आपकी पानी को छिंटो दे दे, अर बैठ गए, अर माला फेर लिया आपकी गणेश जी की, बिनायक जी की, बा बैठी रहे। तो कोई ट्राली आला आवे, और आवे, कोई ईंट भाटा आला आवे, तो बा देखे के भाई तू अठे के करे? के भाई मैं तो मेरो बिनायक जी बना राख्यो हूँ, गणेश पूजा करूँ, अर ओ मेरो भाटो है, ओई मेरो बिनायक है, ओई मेरो गणेश जी है, अर ओई मने रोटी रिजक देसी। तो कोई बिने रोटी दे जाए, कोई कीं दे जाए, आंतो जांतो कोई दे जाए, बापड़ी ने छोरो पाले वा बैठी, कोई ईंट दो गेर जाए, कोई खोरियो गेर जाए, इयां करके बण तो मिंदर चिणा लियो छोटो सो। मिंदर चिण गे अर बी भाटे की बा पूजा करबो करी। करता करता छोरो तो मोटो वही मोटो हो गयो। अर मोटो हो गयो जण आंता जांता कोई दे देता बापड़ा दया धर्म आला। अर बा खा लेती, खाणो दाणो खा के अर आपको बैठ रहती, बिनायक पूजा करबो करती। तो गणेश जी की माला फेरे दोनों टेम, बिनायक जी की फेरे। एक दिन आपके छोरो कहे, माँ, सारा छोरा पढ़ण जाए, मैं ही जाऊं। कहे, बेटा, मेरे कन को कायदो नी, को फट्टी नी, कोई बरतो नी, तने के द्यूं? अर तू क्यां पढ़ गे आसी? अर आंगे तो बाप कमावे बेटा, सारो कीं है, जणा पढ़ण जाए बेटा, तने क्यां पढ़ाऊं? इतने आ गयो राजा को लड़को। तो राजा के लड़के की बिंगी एक ही किरण, दोनों ही एक सा। जना वो रोवे बैठ्यो, कह रोवे क्यां में रे? कह भाई के रोवे? ओ कह मैं स्कूल जाऊं, मेरे कन कीं है ही कोनी, मास्टर सारो कीं मांगेगो, मैं कठूं ल्याऊं कायदा फट्टी, क्यां पढ़ाऊं इने? कह चाल जे मेरे सागे। वो ले गयो, ले जाके के मास्टर जी, ये लड़के ने पढ़ाणो है, गरीब को लड़को है जमा। के ल्या भाई, कोई फट्टी, एक सलेटी, एक बरतो कीं तेरे कन है तो कायदो के ल्या, पढ़ास्यूं के। के भाई, मेरे कन तो कीं कोनी, मेरी माँ तो बन में बैठी है, भाटे की सेवा करे, अर मैं अब कठूं ल्याऊं? के छोरो द्यो रे इने। कणी कायदो दे दियो, कणी बरतो दे दियो, कणी सलेटी फट्टी दे दी। तो इयां करके वो पढ़ण लाग गयो। पढ़तो पढ़तो जवान तो ले टाबर होई। एक दिन राजा को लड़को कहे, आजा म्हारे घरे चालां, तने म्हारो घर दिखा के ल्याऊं, थारो तो मैं रोज ही देखूं कहे। तो ले गयो घरे, ले गयो तो राजा की लड़की देख गे, बा तो बी पर रीझ गई कि मैं तो ब्याह करूं तो ईं सागे ही करूं। तो बी राजा के लड़के की बींगी एक सी, सूरज की बांगी एक सी किरण, एक सा ही चेहरा। के भाई, आपकी माँ ने कह्यो। माँ कह्यो, कैस्यूं भाई? राजा ने कह्यो। राजा कह ले, कोई बात नी, लड़को पसंद आ गयो तो आपां घर बार देखांगा, आपां तो ब्याणी है, ब्याह देस्यां। तो राजा नौकरां ने घाल्या, नौकर जाके देखे तो बा तो भाटे की सेवा करे, अर बठे को गाम ने को गोठ आंतो जांतो कोई दे जे, कोई दाणा की मुट्ठी दे जे, कोई रोटी दे जे, बा खा ले, अर चुगो पीणो कर गेर बठे ही बैठी रहे आपके। तो कह भाई, के देखिए बठे, कीं कोनी देख्यो। बोले, चल कोई बात नी, आपणे लड़की के पसंद आ गयो तो आपां ब्याह देस्यां के। तो कह्यो, ब्याह देस्यूं के। तो कह्यो, पर नौकरां ने कह्यो, चालो सीमेंट बजरी क्रेशर कोई है जको सारो कीं ईंट भाटो ले चालो, सोणो तो बींगो मिंदर चिणा दियो, बा भाटे की सेवा करे, गणेश जी की फोटो लगा दियो, अर सोणी बींगी हेली चिणा दियो के, सोणो महल चिणा दियो। तो नगरी बसा दी, राजा तो बार बार आछो काम चला दियो। बैठ जाए मिंदर के मां अर आपकी पूजा करे। तो राजा तो कह्यो, भाई लिया तेरे छोरे ने, बींद बणा के फेरा देस्यूं। के भाई राजा साहब, मेरे कन के, मेरे कन तो कीं है ही कोनी। अर मैं के देस्यूं, क्यांगो बरी बानो, क्यांगी टूम टाकी? के बस सीधो छोरे ने ल्याणो है तने, मैं आप ही करस्यूं। ले भाई उठ जा। तो चार छोरा राजा आपके कन्नो ही घाल दिया, अर वो छोरो बींद बण गयो, उठ गयो। अच्छी पोशाक परा दी, अच्छा फेरा दे दिया, अच्छो धन दौलत दे गए। राजा तो आपकी लड़की ने भेज दी, अच्छो महल चिणा दियो बेटी को, अर अच्छो सारो कीं दे दियो ने बींगे कोई कमी कोनी। घरे ही आपको भोजन बणे अर घरे ही खावे सासू बहू। अर बेटो ही आपको कमाण आलो हो गयो बापड़ो, वो ही राजा को जुवाई हो, बींगे ही नौकरी घणी आवे, नौकर लाग गयो। अर अच्छी नगरी बस गई। तो बी सासू को आगी लारे नामदारी। तो बा तो आपके आथण दिन के दोनों टेम राजा की लड़की तो भोजन बनावे, घर को काम करे, अर बा आपकी बिनाक पूजा करे, गणेश जी की माला फेरे, बिनाक जी की माला फेरे, बण आपकी भक्ति कोनी छोड़ी। इयां करता करता अर बींगे नानियो हो गयो। नानियो हो गयो जना बा इयां कहे के बेटा, तू इयां करे कर, ठंड ठारी हुए जना ई छोरे राख ले कर, मैं आस्यूं पूजा करके जद आपां रलके भोजन बना लियां, इत्ते बच्चे ने एकलो ना छोड़िए आपणे। के कोई बात नी, बा आपकी दूध प्या के पालणिया में सुना दे अर बा आवे बित्ते ने भोजन बनाए राखे राजा की लड़की। के जाओ माँ ने ल्याओ जको माँ के भोजन कर लेसी के। के बेटा मैं पूजा कर ल्यूं, आऊं आजे। तो बा सासू तो बठूं चाली, के अब के करूं, नामदारी आगी, भूख हड़ताल होगी मेरे तो, बहू ने काढ दी, बापड़ी काम करती, अर अब मैं के खाऊं? ए नुई नगरी बसी है, बठे जाऊं भाई, कोई काम लगासी तो कोई काम करस्यूं, पेट काढस्यूं। तो आई के कोई नौकरानी राख ल्यो, कोई नौकरानी राख ल्यो। तो बिने बापड़े ने ठा कोनी, 4 महीना को लेगे नीसरी, 6 महीना को, तो बिने के ठा भी 6 महीना का टाबर ने। वो कहे, आपणे भैया ने राखबो करसी बा, मैं काम कर ल्यूं, माँ पूजा करके आसी। तो कहे, आपणे राख ल्यो। के भाई के लेसी? के भाई देस्यो ज्यूं दे दियो। के रोटी दे द्यां तने 100 रुपया दे द्यां। के तो भाई रे जिस्यूं थे मेरे छोरे ने खिलावो करियो। के चंगा। फिर भाई बा देख्यो भी नौकरी राखां जना आपां काम तो करावां, तो गोबर बुहारी, पोचा लगाणा, भांडा मांजणा, सारो ही करावे। सारो ही करे जना बा तो आपकी करनो ही हो भाई, भूख आगे लाग गई। तो बेटो गयो के माँ पूजा कर ली तो चालो भोजन करो, रसोई बन गई। जना माँ आई, जना सासू तो गेरे गोबर, गोबर गेरे जद बण पिछाण ली। के बेटा, तैं तो बहुत ही न्याय कर दियो, आज तो बहुत ही गलत काम कर दियो। के माँ, ऐसो के काम कर दियो? भोजन बण्यो न बुलाण गयो। अर आ नौकरानी बूढ़ी है तो अण कह्यो मने नौकरनी राख लियो, नौकरानी राख लियो। जद के मैं तो भैयो खिलाण खातर राख ली, फेर आ गोबर बुहारी करण लाग गई। के बेटा, राख तो ली, मैं तने या कोन कहूं तैं भी क्यों राखी, पण आ तेरी दादी है बेटा। के मेरी दादी है? के हाँ, तेरी दादी है। ओ आपां ने पाप लाग गयो के जो आपणे घरे आगे अर आ दादी आपणे गोबर बुहारी करे, आपणे पाप चढ़ गयो बेटा। मैं गणेश जी की पूजा करूं, विनायक जी की पूजा करूं, जद तने कहूं बेटा, अब हाथ धुआ गोबर का अर आंगणे में ल्या। गोबर का हाथ धुआ लिया, बठलियो गिरा दियो, आगे बहू पगां लागी, पोता की बहू पगां लागी, अच्छी तरियां पड़पोतो दियो हाथ में। कै सासू, मैं बाई बहू हूँ तेरी, ओ है तेरो पोतो, अर ओ है पड़पोतो। अर तैं मने काढ़ दी, अर मने मेरो बिनायक जी, गणेश जी महाराज रूठ्यो है, तो आ मेरी सोवन नगरी बस गई अठे, मैं बियाबान में आगे भाटे की सेवा करण लागी। थारूं होवे तो मिंदर में बैठ गे, गणेश जी की माला फेरो, बिनायक जी की माला फेरो, आंगी पूजा करो, राम राम करो। अर पोतो खिलाईजे तो पड़पोतो खिलाओ, ना खिलाईजे तो आपणे पूजा करे करो, नहा धो गे अच्छी तरियां, अर रोटी खाए करो, आराम करे करो। काम कोनी करनो थाने। के बेटा, मन्ने इयां के ठा हो? के तेरे ही भागां में हो सारो कीं लिखेड़ो, तू आई ने मेरे भूख आगी, तन्ने मैं काढ़ दी, मेरो ही पाप जाग्यो। अर भाई तन्ने बिनायक जी महाराज से रूठ्यो, मन्ने के ठा। का राजा की लड़की है आपणे घरे, अर राजा की लड़की आपणे ब्याईज गई रो थारो पड़पोतो हो गयो, अर आपां अब ई नगरी में ही रेस्यां के। तो हे महाराज, बिनायक देवता, गणेश जी महाराज, जिसो बिने रूठ्यो नी, बिसो सारी सकल ने ही रूठी। जको कोई कहानी सुणे, कोई हुंकारा दे, तो सबने ही परोपति देई बिनायक जी महाराज।